रुक, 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 कहाँ जात हस? कहाँ जात हस? रुक, रुक, मोला धोखा देबे, मोला बेवकूफ बनाबे। रुक, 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 उतर, उतर। का होगे भोंदू? ए का करत हस? अउ ए का तमाशा हे? मोला धोखा देके मोला बेवकूफ बनाबे। मैं कब तोला धोखा दे हूँ? तब मोला धोखा दिए हस। उतर, नहीं तो मारी दूँ मैं, मोर गुस्सा जानत हस ना। उतर, उतर। पगला गे हस का भोंदू? मोला धोखा देबे। मोर स्कूटी ला का मारा धोखा देबे। मोला धोखा देबे, मोला मारी दूँ मैं। तैं मोला धोखा देबे, तैं आने टूरा करे चक्कर चलाबे। रुक, तोर मजा ल बतात। अरे, तान तान पर कथस, मैं कोन टूरा करे चक्कर चलाए हूँ? वाह रे, तेरे प्यार में मैं क्या क्या ना बना सपना, कभी बना कुत्ता, कभी कमीना, और तेरा शौक पूरा करते करते चुचुआ गया मेरा पसीना। अरे भोंदू, मैं करे का हूँ? पी पा डारे हस का? वाह रे जालिम, मोर मया ला खूंद खांद के एकदम कुचर डारे, अउ का करे हूँ कथस? तैं कल वो कल्लू लवर बॉय करा गुपचुप नहीं खात रहे? मोर संगी मन बताइस हे कि कल्लू लवर बॉय तोला अपन हाथ से गुपचुप खवात रहिसे, वो भी वही ठेला मा, जेन ठेला मा मैं तोला चाट खवात हूँ। निकाल मोर चाट के पैसा, निकाल मोर चाट के पैसा, निकाल मोर चाट के पैसा, निकाल। कब बताइस हे? आज सुबह। भगवान कोनो ला अइसे दिन झन देखावय कि जेन टूरी ला ओह प्यार करय, तेला कोनो अउ टूरा पसंद आ जावय। वाह, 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 वाह। वाह, वाह, का करत हस बे? तोरे बारे म कहत हंव। मोर बारे म? तो तोर गर्लफ्रेंड हे ना सपना? हाँ। तेला कल कल्लू लवर बॉय कना गुपचुप खात देखे हंव। का? वो भी ओही ठेला म, जेमा तैं ओला चाट खवात हस। का? लेकिन मोला तो कहत रहिसे ओला गुपचुप से ज्यादा चाट पसंद हे। अबे आगे अउ बताहंव ना, त तोर करेजा चानी चानी हो जाही। ले झन बता त। हाँ त सुन, तोर गर्लफ्रेंड सपना ला कल्लू लवर बॉय ह अपन हाथ म गुपचुप खवात रहिसे। का? हे भगवान, ये दिन देखाय के पहिली उठा काबर नहीं ले कल्लू लवर बॉय ला? रो झन भाई, रो झन रे, ओकर धोखा ला मैं अच्छा से समझ सकत हंव। का? सपना तहूँ धोखा दे का बे? सपना ह नहीं बे, मोर वाली ह मोला कतेक लुलवाय हे, तेला तैं नहीं जानत हस का? काला बताबे भाई अपन दिल के पीरा, टूरी मन समझथे हमन ला नाली के कीरा। अरे अच्छा चिल्ला दिया तूने चाउर पिसान का, अरे अच्छा चिल्ला दिया तूने चाउर पिसान का, गुड़ नहीं दिया तूने फंटूस दुकान का। चुप भाई चुप रे, तोर गाना म मोला भारी दर्द नजर आवत हे। अतेक ज्यादा झन गा, नहीं तो मोला इहाँ ले भागे ला पर जाही। कतना मया करे ओकर से मैं हा, कतना खर्चा भी करे ओकर ऊपर हो मैं हा। खर्चा तको करे हस? बिकट। अबे भोंदू, बेवकूफ झन बन, अपन खर्चा ला ओकर ले वापस मांग ले। तोला तो वो लुलवा दिहिस, तोर जिंदगी होगे दुच्छा। तोला तो लुलवा दिहिस, तोर जिंदगी होगे दुच्छा। अपन खर्चा ला ओकर ले मांग ले, नहीं तो तोला मांगे ल पर जाही भिक्षा। अइसे होइस हे। ए भोंदू, तोर बुद्धि हेजा गे का? मैं ककरो करा गुपचुप नहीं खाए हंव। वाह, वाह रे लबरी, देखत हस एकर लबारी ला। तैं अपन दोस्त के बात में भरोसा हे, मोर बात में नहीं? तोर बात मोला एक नया भरोसा नहीं हे। तैं मोला ये बता, तोर अउ वो कल्लू लवर बॉय के बीच में का चलत हे? वो हमर दोस्त हे, बेस्ट फ्रेंड। Best friend? कब बनिस? ट्यूशन मा। ट्यूशन मा? हाँ, ट्यूशन मा। वो मोर डाउट क्लियर करथे एक्स्ट्रा क्लास लेके। Extra class? अउ सुन ना, वो मोला अपन हाथ से गुपचुप खिला दिस त का होगे? लबरी नहीं तो, मोला कहे रहिते वो, मैं तोला अपन हाथ से का अपन गोड़ से तोला गुपचुप खवा दे रहिते। मोर मया में का कमी रहिस वो सपना, भुला गेस। तोला घुमाए फिराए बर मोर पास पैसा नहीं रहे, त अपन ददा ला झूठ बोल बोल के ओकर करा कैसे पैसा अइंठांव? बाबू, बाबू सुन न गा। सुना ना गा। बाबू, मोला किताब खरीदना हवय, पैसा चाही। कतना चाहिए? 500 रुपया। 500? इतना ज्यादा? त कैसे करबे बाबू, महंगाई के जमाना हे। अउ आजकल के टूरी मन ला कहाँ सड़क किनारे के आलू गुंडा समोसा पसंद आथे, वो मन ला तो पिज्जा बर्गर खाना हवय। का कहे रे? Pizza burger? वो गलती से मुंह से आन तान निकल गे। ले ले, जल्दी पैसा दे, जल्दी किताब लेना है, पढ़ाई लिखाई करना है, जल्दी दे, पैसा दे। ले। ठीक। अउ वो 500 ला तैं एके दिन म खर्चा करवा दे रहे। मैं कहे रहेंव तोला घुमा कहिके, मैं कहे रहेंव तोला महंगा होटल में ले जाके खवा कहिके? हाँ, तहीं मोला कहे रहे, "मेरे को बड़ा होटल पसंद है, मेरे को ये सड़क किनारे का आलू गुंडा समोसा पसंद नहीं आता और मैं तो पिज्जा बर्गर के नीचे बात नहीं करती।" मैं तोला कोई धोखा नहीं दे हंव यार। ओहा गुपचुप खा कैसे लीस? तैं गुपचुप खा कैसे लिए? वो भी कल्लू लोअर बॉय के हाथ से। भुला गेस, तोर चक्कर म अउ भीखू मन करा कतना मार घलो खाए रहे। अरे, कैसे भुला सकत हूँ जानू? तेरी मया को कैसे भुला सकती हूँ भोंदू? तेरे को हमेशा मया करूंगी, चाहे पीछे पड़े गेंदू। आय? कोन गेंदू? मोर बबा। मैं तोला धोखा नहीं दे हूँ, खात हूँ तोर कसम, तहीं बनबे मोर सजना, निभा के पूरा रसम। सही म? ओहा गुपचुप खा कैसे लीस? चुप ना यार, एती बिचारी पश्चाताप करत हे। सही म मोर से मया करथस वो? हाँ भोंदू, ते आन तान के बात म झन आए कर। अउ सुन ना, मैं थोड़कन एक्स्ट्रा क्लास ले आवत हूँ, त फिर तोर से मिलत हूँ, ठीक? हाँ। कैसे बे भोंदू, बहुत हीरो बनत हस बे। कौन सा पिक्चर के? वाह रे पिक्चर के हीरो, पहले एती आ बे। का होगे, बोल। देख भोंदू, तैं हा सपना से दुरिहा रही, नहीं तो अच्छा नहीं होही। मतलब? अबे सही में भोंदू हस का? तोला सपना से दुरिहा रहे ल कहत हंव, एकर सीधा सीधा मतलब हे कि मैं सपना से प्यार करत हंव। धमकी ल घलो नहीं समझस यार। मतलब सपना ला कल तई ह गुपचुप खवात रहे, वो भी अपन हाथ से। मैं कब सपना ल गुपचुप खवा दियों? अरे मन्नू, कब खवा दियों रे? मोला पता नहीं है। भीखू भाई, तैं ओला कैसे गुपचुप खवाबे? तैं तो ओखर से बात करके हिम्मत नहीं जुटा पाए हस आज तक। अबे हव, मैं तो ओकर आघू म जाथंव तो मोर बक नहीं फूटे बे। अबे भोंदू, कोन मोर सपना ल गुपचुप खवा दिस बे? वो भी अपन हाथ से। मोर संगी मन देखे भाई, शायद वो ह ना कल्लू लवर बॉय ए। कल्लू छिलटा बीच में आ गे। अबे तैं कैसे बॉयफ्रेंड हस? एक झन गर्लफ्रेंड तको नहीं संभाल सके बे रेमटा। मन्नू, पता कर तो का चलत दुनों के बीच में। दुनों झन के जबरदस्त इलू इलू चलत हे भीखू भाई। सपना! सपना, कोनो अउ ला नहीं बनन दंव तोर अपना। घर ले एक्स्ट्रा क्लास हे बोल के आथों, कुछ पढ़ा भी दे कर। रोज तो पढ़ाथों। का पढ़ाथस? मया के परिभाषा, मोर अभिलाषा। कोन अभिलाषा? मोर नाम सपना हे। भोरहा हो गया। सपना। ये कहाँ ले आ गे? ले मैं चलत हंव। अबे रुक, भागत कहाँ हस? बइठ ए मेर। यही तोर एक्स्ट्रा क्लास हे? ये तो मोबाइल में पढ़ात रहिस हे। चुप! तैं मोला धोखा देवत हस, रंगे हाथ पकड़े हंव तुमन ला। मारबे का रे भोंदू? नहीं, नहीं मारंव। तोला तोर नया गर्लफ्रेंड मुबारक अउ तोला तोर नया बॉयफ्रेंड मुबारक। तैं खाली मोर पैसा दे वापस, मोर पैसा चाहिए मोला। कौन सा पैसा? अतना दिन ले तोर ऊपर जेन खर्चा करे हंव ना, तेन पैसा मोला वापस चाहिए। वाह, मैं कहाँ ले पाहूँ पैसा? अजीब आदमी हस यार। मैं कुछ नहीं जानंव, मोला मोर पैसा चाहिए। मोर पैसा अगर नहीं देबे ना, तो तोर घर में जाके तोर ददा के आगू में तोर सब पोल पट्टी ला खोल दूं। मोर ददा के आगू में झन जाबे मोर बाप, बता कतना देना हे? पूरा 25,000। 25? इतना खर्चा करे हस मोर ऊपर? हैं, सुन ना, अभी तक ब्याज ला जोड़े नहीं हंव। जानू, एकर 25,000 ला वापिस कर देना प्लीज। अरे वाह, करे कोई, भरे कोई। तैं मैं अलग हन का? ए जानू, ए सोना, एकर 25,000 वापिस कर, एकर काम रफा दफा कर। ऐसे? ठीक हे, रुक, पैसा के जुगाड़ करत हंव। हेलो बाबू, सुन न गा, मोला मोर पढ़ाई बर लैपटॉप लेना हे, 25,000 भेजबे का? अबे हाँ, ले नंबर लिख, बता तो नंबर रे। 9826345361। हाँ, भेज दिए। हाँ, हाँ, भेजत हे। मान गे का रे 25,000 भेजे बर? अबे मोर बाप ह गांव के गौंटिया ए। आगे पैसा। तोर पैसा मिल गे ना? हाँ। चल फुट। मोला फुट कहिके खुदे फुट लिस। अब ये पैसा ला अपन ददा ला देके पूरा पाप ला धो ले हंव मैं। अब ये भोंदू लेता है प्रतिज्ञा कि अपन रहेगा टूरी टमारी लोगों से एकदम दूरिहा। एकर खूबसूरती देख के मोर दिल तो डालडा कस टघल गे। हाय। हाय। एकर पहिली परीक्षा ले लेथंव। एती बर बने सही होटल हे का, एकदम महंगा वाला, जिहाँ पिज्जा बर्गर के नीचे बात नइ होवय? मोला नहीं पता। कइसे तैं नइ जावस अइसना महंगा वाला होटल में अपन बॉयफ्रेंड करा? पहली बात तो ये कि मोर कोई बॉयफ्रेंड नहीं है, और दूसरी बात ये कि मोला फिजूल खर्ची पसंद नहीं है, चाहे पैसा कोखरो होवय। मिल गे परफेक्ट पार्टनर। अब यही बनही मोर बाबू के बहुरिया, अउ लबरी मन से रहूं एकदम मैं दुरिहा।